का करबे जब मर्दे जब देख ले त का करबे। तू बताव तू आइब कि ना आइब हमरा से मिले खातिर। रोज रात में मिले आवत रहला तू मेरे दिन में हमरा से मिले खातिर। एगो बात ख्याल रखे ना आइब ना तो गुरु भर पानी में मुंह गोद के अपन जान दे बता दे तारे के। तू आवत तारे के नहीं का आवत नहीं आइब तू। आई खाली एक बार कह दौरी कि ना आइब। एकदम हमर पेट में हौल होता सोच ला। हाँ तो आब जे जामुन के गाछी तर बानी अमरूद के पेड़ तर। ठीक है जल्दी आब। आब दोगले आवे बेरा। का हो रोत कहीं बल हुआ था ना हैं रोत कहीं बनी दोगला कहीं के। तोरा सब दोगला इंसान हम तक ना देखनी समझ गए ना हैं। कल दिन ठीक रहे दोगला प्यार करे वाले कि हमारा संग खिलवाड़ करता ले का हो हैं का समझता रे। अरे बाप रे का समझता रे अपने आप के का समझता रे माने भइल का बा तू समझत का बड़े मेरे अपने आप के बलवान समझता रे हैं। छी हतारा कहीं के तेल भातारा कहीं के का समझता रे अपने आप के भइल बा हैं। तुम कहा था ना फोरम बा तोरा हमारा कुल रिश्ता खत्म समझ गेले ना। कैसे जियब हम हट दोगला हट हमर लगे हट हट जो कहतनी कैसे हम रहबो। तू रह चाहे मर दो चाहे ऊपर पड़ चाहे भिला चाहे कुछ हो जो जब हमर बियाह नहीं के बतले हमर संग रह तोरा जैसे सुअर रह सकता नहीं। तोरा संग दोगला हमर जिंदगी तबाह कर दे। तोरा संग हम रह हैं कहत लबे का हैं का कहत लबे का भइल बा। अरे दोगला लाज नहीं खे लागत हैं कि चुमा जौन ले तर समय फोटो जौन छोड़ले बड़े उ सोचले है कहां गइल बा। अरे बाबू हैं हम चुमा कब ताले दोगला पंती मत अब दिखाइए बे। दोगला दिखाते नहीं तोर के दिखाते नहीं चुमा कहा है हैं हमर मरद भेजले हमर मरद तो ये कैसे तार चल उड़ता मरदा पहु मरदा पे कैसे चल गलो। कुल गीत गावा गेला पूछते सीता जी के बियाह कब भइला हैं दोगलू कुल कोई के कहत कब भइला रे गलती हो गेल बा। भाग दोगला भाग मर जा भाग जो कहते हैं हमर आंखी के सोजरे चल जो भले लात जूता मुंह दोगला कहीं के हमने से प्यार कर हट दोगला हट आज के दिन से हमारे से मिले कोशिश करे ना तो कह देते ना कि तोर जौन नानी याद दिले के तवन दिले दे काहे के सॉरी काहे के सॉरी हैं पति करवा के और कहत सॉरी का ना फोटो भेजत रहे दूसरा के बस चल को तोहार। अच्छा तो ऊ फोटो दूसरा कोई के बिदा करबे डिलीट कर दे में तो ऊ फोटो दूसरा कोई के ना हो डिलीट तो का करबे दोगला के जब हम भतरे देख ले लेबा। अरे का करबे रे का करबे का करबे जब मर्दे जब देख ले लेबा त का करबे हैं। तो ज्यादा देख ले तो लाइसेंस ना हो गइल लाइसेंस हो गेलो दोगला गाड़ी धलेल विदेश के हवाई जहाज काल के काल चलिए हाय होत विदेश से जहाज पकड़ ले टिकट करा ले तो हम के विदेश तो चला काल काल आ जाता जब जानिए गुल तब बा गाड़ी में दम बा भांस हैं कि हमर मरद अंदर कह देबे 50,000 के एक दिन में टिकट करा के आवता बा औकात बा हम दे तो तोर खर्चा चले बा औकात हो गइल। दोगला कहीं के अब तो ना हमर से बात बतिए जो दोगला आज के दिन से तोरा हमरा हो गुल।